आज मैं चाह बनाबी কানা তুই চাহব নাবু তোতে কেতে তোর মনা করমি আর তোর দ্বারা কিছু হইনি পারে নিহি পারে কয়েছি কি মুই চাহব নামে ভাগ देखो कि ऊपर सीखी कर नहीं था सब इनो का शिक्षण আরে তুমি নাই জানবার হেতার দ্বারা ভাই শাক বি নি সিজে আর হে ফির কানা চাহব নাবা ये भी सीखी बा धीरे धीरे हैला ହଁ ଠିକ ଅଛି ଚାହା ବନାବାର ଆଗରୁ ପହିଲା କାଣା କରସନ୍ ମୋତେ କହ ତ पहला लाइटर के नहीं जीव तापर गैस के जाली दब तापर गैस जाली सारा पर पैन टी नहीं जीव तापर पैन के गरम कर दब और पैन गरम हो सारा पर चापती टी दे दब तापर चापती दे सारा पर चीनी टी दे दब आउ ताकि भल से टी फुटे दब तापर हो तुम चाह तापर कप रुकी दब आंदा कर पी दब